ओटा बहुत सुंदर छोकरी रे ओके हट धड़ धड़ ताई धड़ কে ফোন করে ও রানী হ রানী বল তু কাহা আহি বাবু গুন্ডা গিলা মকে ছেক রাইখে জলদি আই তুই কি করবে গুন্ডা গিলা যে মকে যে ছেক রাখতে কথা কি হলে জুকাতে মকে যে গুন্ডা গিলা কাহা নাগাবাস সুইস গেট সামনে রানী তুই চিন্তা না কর মই এখনি আতেই জলদি আই তো কে বারে এক ট্রাক্টর মই পে সাফা করম जिरो मुर्गी को सफा करल जे और को सफा करन तर हां जब आई थोर बतो दे ओके ना छोड़ बुआ ना छोड़ बुआ रानी बाबू मुके बहुत भय लागथे रानी तोय म जान लई तू चिंता न कर मय आइल नखन ओ देखबी त के ट्रैक्टर पर मारम वाह हीरोइन के बचाए के ले हीरो आए के ले नौकरी टा मके ने हां तो यहां होटल तक ये लग मोई ठीक करते जा हाँ।